अरे बेटा अंश लठिया हाथ हम लेके की कर रही रे कने मार फाड़ कर नहीं आई रे। ए पापा मार फाड़ के करबे। मम्मी बोले कि पलंगवा में बहुत खटमल हो गई उहे मार के निकालेला। तो लाओ ये शुभ काम हम शुरू करबो। ऐसा ही देख ही हमरा पर गोसाल रहो मारते पीटते रहो कामा करबो तो हमरा पर खुश हो तो लाओ। ठीक है पापा तो तू ही शुरुआत करो ऐसा बात है तो। आज तो पूरा उड़ीसा निकालिए देवे पलंगवा से। आगे मैया के मैया ये निर्बंध से हमरा मार के हमर डाड़वा तूर दल गई मैया। अरे साला आज तो भारी फेरा हम फंस गली। ई कहल के खटमल झाड़ ले रे तेकरा पर एकर मैया सुतल रहले। आज तो साला दल के हमरा मरवा ई आज गंजन करवा दल के मौगी हमरा। अच्छा रुक बुढ़वा तू मौका दे के हमरा मारे लाई ना रुक तोरा बताओ यो। अरे नहीं देवी गलती हो गलो हम तो खटमल मारे फिर हम तोरा मार दिलियो। अरे कोढ़िया तू खटमल मार रानी हैं ई हमरा मार के खरियान कैले ई मखमल के गद्दा में खटमल कहां से अइलै हैं। अरे हमर गलती ना है हो ई हमरा अंशवे बोल लो कि मैया बोल खटमल झाड़े ले तो उहे हम झाड़े लगलियो सब एकरे दोष हो। काहे ला झूठ बोल रहे हो बाबूजी इतना बड़ा हो गलो शर्म नहीं लगो हो। हम तो पहले ही मना करियो कि हमें मम्मी सुतल है नहीं मारो। देखी धी कोटा कितना भारी बद है ये हमरा बोल रहे हल कि खटमल झाड़े कहल के और मारला के बाद हमरा फसैले कि हम नहीं कुछ बोलियो। अरे साला काहल मैयस मरिया हमरा खिले में बे झूठ काहल बोले ही रे। झूठ तो तोरा से ही पकड़ा गलो बाबूजी बोले में तोर गोरा हाथ कांप रलो। अरे बेटा झूठ बोले उस गोड़ा हाथ नहीं कांप रहे रे तोर मैया के डर से हमर गोड़ा हाथ कांप रहे हो सकले पेशाब भी होइते पैटा में। आज तोर तो सारा हक बकाल निकालो ही हो। रुक ए अंश डंटवा लेके आवे ने आओ तो तनी आओ आओ मारनी बुढ़वा हमरा के तू आओ मारनी ले अब छोड़ दे हमरा अब छोड़ दे अभी मैं बगल वाली आंटी से चक्कर हो पापा के मैया एही से मारे के कइले हलखुन उपैया। बगल वाली आंटी से चक्कर हो पापा के मैया एही से मारे के कइले हलखुन उपैया। एक डंटा आई मारखुन हलका आ गई तो बेहोशी। आज तो तोरा पापा मारिए देले हलखुन मैया। पहिले पहिले जब ससुरार गेल खुनहल तो साथे पकड़ैलौ मौसी जब भतरे में हमर हो दोषी तो हमहू पटाइए लेबौ पड़ोसी। जब भतरे में हमर हो दोषी तो हमहू पटाइए लेबौ पड़ोसी। हाँ मैया ठीक है कह रही दूसरे पापा बना ले ई बुढ़वा के छोड़ दे। आज तो जतियो होला बिना हम माई के मार के बहाना बनाबो होला कुन रजाई के। अरे शुरू से जानो हियो एकर हम चरित्र आदत हक चेक करे के नया नया मीटर। जैसे अब ई करो तू करही वैसे। पहिले पहिले जब ससुरार गेल खुनहल तो साथे पकड़ैलौ मौसी जब भतरे में हमर है दोषी तो हमहू पटाइए लेबे पड़ोसी। जब भतरे में हमर है दोषी तो हमहू पटाइए लेबे पड़ोसी। हाँ मम्मी अगर ये एगो जनानी पटत हो तो तू दो चार गो मर्दाना पटा लिए तभी बुढ़वा के आदत छूट कर।